नमस्कार। मैं इंद्रजीत केसर। मेरा जन्म 9 अक्तूबर 1946 गी श्रीमती करतारो देवी ते श्री अमरनाथ जी केसर हुंदे घर कटरा वैष्णो देवी च होआ हा। कटरा बड़ा पवित्र स्थान ऐ, पर उ'नें दिनें अजें इन्ना डवैलप नेईं हा होए दा। अजें यात्रा बी उत्थै साल्लै च 2 म्हीने गै चलदी ही। सै कम्म काज बड़ा घट्ट हा। ते मेरे पिता होरें गी कम्म दे सिलसिले च उत्थूं निकलियै जम्मू औना पेआ। अदूं में शायद 2-2.5 ब'रें दा होङ। अदूं दे अस जम्मू गै आइयै बस्से दे आं। बिच बिच कटरा जंदे रेह्। साढ़े दादी दादा कटरा हे, होर साढ़े रिश्तेदार, संबंधी, चाचे बगैरा, ओह् सब कटरा गै हे। बिच बिच छुट्टियें च, गर्मी दी छुट्टियें च जंदे रेह् आं, पर ज़्यादातर टाइम असें जम्मू गै कट्टेआ। मेरी मुंढली शिक्षा जेह्ड़ी ऐ प्राइमरी तक, ओह् सरकारी स्कूल शालामार जम्मू च होई। ओह्दे बाद में रणबीर हाई सकैंडरी स्कूल चली गेआ ते 11वीं तक में उत्थै पढ़ेआ। घरै दे हालात कुछ ऐसे हे कि में लगातार उसदे बाद अग्गें कालेज नेईं जाई सकेआ ते में नौकरी करी लेई। दिसंबर 1965 च में एनिमल हसबैंड्री डिपार्टमैंट जम्मू थमां अपनी नौकरी शुरू कीती, पर उत्थै मी साल सवा साल गै रुकना पेआ, की जे उस कोला बैटर पोस्ट उप्पर मी एंटी करप्शन डिपार्टमैंट जम्मू च सिलैक्शन मेरी होई गेई, जिसी अजकल विजिलेंस आखदे न। परमात्मा दा इन्ना आशीर्वाद हा कि उत्थै बी मी 6-7 म्हीने गै रौह्ना पेआ। फिर होर अच्छी नौकरी मुझे सैक्रेटेरिएट मिली गेई ते जनवरी 1968 गी में सैक्रेटेरिएट चली गेआ। उत्थै बक्ख-बक्ख पोजीशनें पर कम्म करदे करदे मी केएएस बी कन्फर होआ ते अक्तूबर 2004 च में एज केएएस अफसर, एज डिप्टी सैक्रेटरी जंगलात मैह्कमे चा रिटायर होआ। मेरी धर्म पत्नी श्रीमती सवित्री केसर, ओह् उधमपुरै दियां न ते मेरा ब्याह् 29 जून 1971 गी होआ हा। ओह् सवित्री होर बी सरकारी नौकरी च हियां। साढ़े दो बच्चे न। मेरी बड्डी कुड़ी ऐ निधि दुबे, जेह्दा ब्याह् इक बिजनेस परिवार च गांधीनगर जम्मू च होए दा ऐ। ओह्दे बी दो बच्चे न। बड्डी कुड़ी ऐ निमिशा, निक्का जागत ऐ सार्थक। मेरा बेटा इक सिविल इंजीनियर ऐ ते ओह्दा ब्याह् जम्मू शास्त्री नगर च होए दा ऐ। ओह्दे बी दो बच्चे न, कार्निक ते रेयांश। एह् साढ़ी पारिवारिक स्थिति ऐ और परमात्मा दी बड़ी किरपा ऐ साढ़े परिवार उप्पर कि अस बड़े ठीक ठाक और खुशी खुशी अपना गुजर बसर करा ने आं। जित्थै तक मेरे लेखन दा संबंध ऐ, में सन 67 च लिखना शुरू कीता हा। उ'आं ते सतमीं अठमीं च गै तुकबंदी शुरू होई पेई ही, पर पैह्ली कविता जेह्ड़ी ऐ ओह् 1967 च में लिखी। ते उ'नें दिनें डोगरी संस्था दा जेह्ड़ा कार्यालय ऐ, आफिस ऐ, ओह् पक्के डंगे इक कमरे च होंदा हा ते उत्थै गोश्ठी होंदी ही ते में बी जाना शुरू करी दित्ता। पर उत्थै मता चिर जान निं होआ, की के 68 च मेरी नौकरी सैक्रेटेरिएट लग्गी गेई। ते सैक्रेटेरिएट, जि'यां तुसेंगी पता ऐ, 6 म्हीने श्रीनगर रौंह्दा, 6 म्हीने जम्मू। ते जदूं जम्मू 6 म्हीने औना ते होर दूइयां मसरूफियात दी बजह कन्नै कदें कदें गै गोश्ठी जान होंदा हा। पर मेरा लेखन कार्य जेह्ड़ा ऐ, ओह् चलदा रेहा। 1998 च में मसूस कीता कि मेरे कोल दो त्रै कताबें दा मसौदा त्यार होई चुके दा ऐ ते मिगी कताब कड्ढनी चाहिदी ऐ। अग्गें पैह्लें गै बड़ा चिर होई चुके दा ऐ। तो 1998 च में आशीर्वाद मंगेआ सरस्वती माता कोला कि मिगी ओह् आशीर्वाद देन कि में अपनी कताब कड्ढां। ते ओह्दे बाद हर ब'रै इक कताब कड्ढने दा मनै च विचार आया, जिसी सरस्वती ने अपना पूरा आशीर्वाद दित्ता। ते 1998 कोला लेइयै अज्जै धोड़ी 2020 तक में 23 कताबां प्रकाशत करी चुके दा आं, जेह्दे च छे उपन्यास न, 12 कविता संग्रैह् न, इक भेंट भजन संग्रैह् ऐ, दो क्हानी संग्रैह् न, इक यात्रा लेख ऐ, इक निबंध संग्रैह् ऐ। मेरे छें उपन्यासें च दूआ उपन्यास जेह्ड़ा हा मात्रेआं, ओह् बीए च लग्गे दा हा विद्यार्थियें आस्तै सलेबस च। 14-15 ब'रे विद्यार्थियें पढ़ेआ। हून ओह्दी जगह पिछले ब'रे कोला उस मात्रेआं दी जगह मूरतो उपन्यास जेह्ड़ा ऐ ओह् बीए च पढ़ाया जा'रदा ऐ। इक होर उपन्यास जौल, जिसी एमए दे सलेबस च थाह्र थ्होए दा ऐ। मात्रेआं उपन्यास जेह्ड़ा ऐ ओह्दा संस्कृत च अनुवाद होआ। जम्मू च राश्ट्री संस्कृत संस्थान ऐ, डीम्ड यूनिवर्सिटी, उ'नें अपने लैवल उप्पर, अपने खर्चे उप्पर उस मात्रेआं उपन्यास दा संस्कृत च तर्जमा करवाया। इक होर उपन्यास ऐ मेरा मुंस, जेह्दा हिंदी च अनुवाद होआ ते ओह् अनुवाद करने आह्ले न डाक्टर रतन बसोत्रा, जेह्ड़े एडिटर न Academy of Art, Culture, Languages Jammu दे। उ'नें हिंदी च ओह्दा तर्जमा कीते दा ऐ। इक मेरा होर उपन्यास ऐ भागीरथ। भागीरथ गी सन 2018 च साहित्य अकैडमी नमीं दिल्ली ने सम्मानत कीता, पुरस्कृत कीता। तो साहित्य अकैडमी अवार्ड उस कताब पर मिलेआ, भागीरथ उप्पर। साढ़ा जम्मू च अपना मकान ऐ, परिवार सुखी ऐ, लेखन कार्य चला दा ऐ, साहित्यक खेतर च बी मान इज्जत बने दा ऐ सरस्वती दी किरपा कन्नै। मेरे भजन रेडियो जम्मू दा बी चलदे न, गीत बी चला दे न रेडियो जम्मू दा, दूरदर्शन दा बी चला दे न। किश भजन मेरे वैष्णो देवी भवन दा बी गाए जा दे न। तुस ओवरऑल आखी सकने आं कि भगवान दी साढ़े पर बड़ी किरपा ऐ, मान इज्जत बने दा ऐ। ते एह् सारा कुछ जो ऐ, एह् अपनी भाशा डोगरी दी बजह कन्नै ऐ। इस्सै करी में कुसै होर भाशा च नेईं लिखेआ। मेरा मन्नना हा जे अपनी भाशा दी पूरी सेवा होई जा, ओह् बी बड़ी बड्डी गल्ल ऐ। इस करी में सारियां कताबां डोगरी च गै लिखियां। ते माता अग्गें में मिन्नत करना, विनती करना कि ओह् मिगी तौफीक देन कि में अग्गें होर अपनी भाशा दी सेवा करी सकां ते ओह् अपना आशीर्वाद दिंदे रौह्न। इक गल्ल में होर आखना चांह्दा हा कि डोगरी आस्तै इसलै बड़ियां संस्थां कम्म करा दियां न। जम्मू च, उधमपुर च, रामनगर, रियासी, कठुआ, रजौरी, अखनूर, जित्थै जित्थै डोगरा स्पीकिंग लोक रौंह्दे न, उत्थै बड़ा अच्छा कम्म होआ दा। बड़ी बड़ियां परानियां संस्थां कम्म करा दियां न। उं'दे बिच्चा किश नमियां संस्थां ऐसियां नमीं आइयां न, जि'यां उधमपुर दी मेरी मित्तर मंडली। इस मंडली दी उम्र कोई मती निं ऐ, पर जि'यां जिस स्पीड च एह् कम्म करना शुरू कीता इ'नें ते करा करदे न, एह् केइयें परानियें संस्थाएं गी पिच्छें छोड़ा दे न। और एह् खुशी दी गल्ल ऐ कि संस्था निक्की होऐ, बड्डी होऐ, नमीं होऐ, परानी होऐ, अपनी भाशा डोगरी आस्तै जेह्ड़े कम्म करा दे न, ओह् कम्म सराह्नेजोग ऐ। हून इक इंटरनेशनल डोगरा सोसाइटी बनी ऐ लंदन च, ओह् ते कमाल दा कम्म करा दे न। ओह् दुनिया, अपने हिंदुस्तान दे बिच्च जित्थै जित्थै डोगरा कम्युनिटी है, डोगरी स्पीकिंग लोक हैन, ओह् उ'नेंगी सारें गी कन्नै जोड़ियै ते इस डोगरी भाशा गी फैलाने आस्तै, डोगरी भाशा दी सेवा आस्तै और डोगरें दी जेह्ड़ी रचना न, साहित्य ऐ, ओह्दे बारे च ओह् गल्लबात करियै ते सारें गी कन्नै जोड़ा करदे न। एह् बौह्त बड्डी सराह्नी गल्ल ऐ। ते जेह्ड़े नमें लखारी न, जि'नेंगी लिखने च रुचि ऐ, मेरी उ'नेंगी विनती ऐ, इक सलाह् ऐ कि ओह् अपनी भाशा दी सेवा आस्तै जिन्ना तौफीक होऐ, इन्ना ओह् कम्म करन। जे कुतै मुश्कल औंदी ऐ ते अपने जेह्ड़े वरिष्ठ उं'दे लेखक न, सीनियर लखारी न, उं'दी मदद लेई सकदे न, उं'दे कोला सुझाऽ लेई सकदे न। ते मी खुशी ऐ कि डोगरी जेह्ड़ी ऐ, एह् हून जम्मू कोला बाह्र निकलियै, हिंदुस्तान कोला बाह्र निकलियै ते लंडन जनेही जगह बी जाई पुज्जी ऐ। इ'नें सारी संस्थाएं गी, खास करियै इंटरनेशनल डोगरा सोसाइटी गी मेरी बौह्त बौह्त बधाई ते शुभकामना। धन्यवाद।